कहाँ लगे, कैसे पता कैसे चली, पोस्टर नहीं रही। नहीं, ये जो पिक्चर है मया बिना रहे नहीं जाए, वो नहीं लगे। ओकर से परे हट के एकर से तो नहीं कि अभी कोई इतना ही प्रयोग। जी सर, हाल ही में हम देखे हैं श्याम टॉकीज में फिल्म के जो है पोस्टर लगे रहिस हे, ओला हटा दिए गए। श्याम टॉकीज के जो मालिक लाभांश तिवारी सर के कहना है कि ये तत्व, सामाजिक तत्व मन आ रहिन हे और बोलिन हे कि जो है अभी जो है पोस्टर ला अंदर रख दो, है ना? और पोस्टर बाद में जो है फिल्म रिलीज होए के बाद पोस्टर ला बाहर करे जाए, ऐसा कर। अगर कहीं फिल्म में कुछ गलत ना हुई तो कहाँ लगे, कैसे पता कैसे चली, पोस्टर नहीं रही तो। नहीं, देखो, आजकल बुक माई शो के जमाना है और हर कोई के पास मोबाइल है, ओमन पता लगा देथे, लगा लेथे कौन सी पिक्चर कहाँ लगने वाला है। दूसरा प्रचार प्रसार भी चलते रहथे, ट्रेलर में लिखाई गए है और पता ही चल जाथे कि कहाँ कहाँ। भाई, सिंगल स्क्रीन ठीक है कि सिकंदर लगे श्याम सिनेमा में, तो वो फिल्म लगत नहीं है, लेकिन आइडिया हो जाथे, मोबाइल में सब देख लेथे ज्यादातर। हाँ, गाँव के भी है, गाँव के मन वो भी पूछ लेथे भाई, गाँव के मन कोई पान ठेला वाला से पूछ लिए, पिक्चर बाबू कहाँ लगे, तो बता दिही ओमन ह। तो वो ज्यादा बहुत बड़े समस्या नहीं वो चीज है, मोला ऐसे लगथे। सर, एफआईआर भी दर्ज हो गए, ऐसे अगर सुनना नहीं, एफआईआर दर्ज नहीं होए है। एफआईआर दर्ज होना एक बड़ा अलग प्रोसेस है, एक अलग प्रक्रिया है। ज्ञापन सौंपे गए है, अपन मांग रखे गए कि भाई इस फिल्म से हमारा सामाजिक सद्भाव या एक नैतिकता जो होती है समाज में, वो प्रभावित हो रही है, इसलिए हम मांग करते हैं। संगठन वाला मन ज्ञापन सौंपे है। एफआईआर के मैं कहीं नहीं सोचे हूँ कि फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट कहीं होए होही, एकर मोला कोई जानकारी नहीं है। एकर होही तो काकर ऊपर होही और काबर होही, ये सब चीज ला फिर ओमन लिख लाख के दिही तो समझ में आही का होही तेला। कहीं ना कहीं लोगन मन जो है बोलथे कि फिल्म जो है नहीं लगना चाहिए और टॉकीज से जो पोस्टर हटे के बाद जो है लोगन मन के ये लगथे कि फिल्म लगने वाला नहीं, ऐसे करके। तो का फिल्म जो है राजधानी रायपुर के श्याम टॉकीज में लगही कि नहीं लगही? नहीं, राजधानी रायपुर के श्याम टॉकीज पिक्चर एकर सेती नहीं लगे कि यहाँ सिकंदर चलत है। जी। हालांकि सिकंदर के पहला दिन उतना रिस्पॉन्स नहीं मिले है, लेकिन कोई भी भाई सिकंदर के जो डिस्ट्रीब्यूटर है वो 4 दिन भर तो दिही नहीं। जी। नहीं तो है ना, वो तो कम से कम एक हफ्ता भर बोलबेच करही ना। तो संभावना पूरा ये है कि सिंगल स्क्रीन में, राजधानी के सिंगल स्क्रीन में ये जो पिक्चर है मया बिना रहे नहीं जाए, वो नहीं लगही। अच्छा, नहीं लगही कि लगही? सिंगल स्क्रीन में लगही ना। अच्छा, हाँ। यहाँ नहीं लगे। यहाँ नहीं लगे। यहाँ भाई मल्टीप्लेक्स लगाही ना, वहाँ तो है ना, वहाँ का दिक्कत है? यहाँ पिक्चर चलत है सिकंदर, तो यहाँ नहीं लगाही। और 4 दिन में यदि पता लगे तो आज की पब्लिक के हिसाब से कल परसों बहुत डाउन हो गए, तो कुछ फैसला भी ले सकत है मन, ऐसे कुछ नहीं है, कुछ आगे कुछ और भी हो सकत है। जी। तो 2 दिन ही बचे रही तो रातों रात पोस्टर चिपक जाही यहाँ पिक्चर लगे करके। तो मतलब सर, फिल्म जो है लगही है, ऐसे नहीं कि फिल्म नहीं लगे, हाँ, फिल्म लगही, फिल्म रिलीज होही। काबर के ज्ञापन बस सौंपे के मोला भी आशंका लगत रहिस हे कि बहुत बड़ा मामला होने वाला है, तो फिल्म तो रिलीज होही बिल्कुल। सर, फिल्म के ट्रेलर आप मन देखे हो, देखथन हमन कि जो है ट्रेलर से ही कई जन आदमी मन अंदाजा जो है, अंदाजी लगा लेथे कि फिल्म जो है सुपर हिट होही कि या फ्लॉप होही। से आप मन के कितना रेटिंग है, का लगथे? नहीं, कई बार ट्रेलर में बहुत सारी चीज छुपाए जाथे। हाँ। काबर पंच लाइन ला ट्रेलर में थोड़ी बता दिही, पंच लाइन तो अपने पिक्चर में आही ना। जी। तो अगर सब ला ट्रेलर में बता दिही तो पिक्चर में का देखही? तो ट्रेलर से बहुत ज्यादा अंदाजा नहीं लगे कि बहुत कुछ होही। जी। ये समझ में आ जाथे ओकर, मतलब ओकर जो लोकेशन देख लेबे ते हा, कहानी के हल्का फुल्का थोड़ा लाइन मिल जाही। जी। बहुत ज्यादा ओमे पता नहीं चले। तो ट्रेलर से तो उतना ज्यादा अंदाजा लगाना ठीक नहीं है। जी सर, आप मन ट्रेलर देखत हो तो ट्रेलर में जो है कि किस तरीका से कुछ का नया देखे ल मिलत है? आज तक छत्तीसगढ़ी फिल्म बहुत सारा है, ये ट्रेलर में जो है का नया देखे? नहीं, नहीं, वैसे बहुत ज्यादा आउटस्टैंडिंग तो नहीं है। काबर भाई के वो एक फ्रेम में ही है ना भाई, छत्तीसगढ़ी फिल्म जितना बनाथे वो एक फ्रेम में ही बनथे। फ्रेम के मतलब ये नहीं कि मैं कैमरा की बात करत हूँ, एक दायरा में बनथे। जी। तो ओकर से परे हट के एकर से नहीं कि अभी कोई जितना ही प्रयोग करत है वो असफल होवत है। जी। एकर से भी वो ये फिल्म में जो है वो भी एक लव स्टोरी है। जी। तो लव स्टोरी देखना है ओका। सर, फिल्म आवत है 4 अप्रैल के, तो ये मया बिना रहे नहीं जाए फिल्म के जितना भी कलाकार है, उमन ला का बोलना चाहते? मैं बधाई शुभकामनाएं देता हूँ कि ओकर फिल्म में जो कंट्रोवर्सी है वो रूप ना ले जो आशंका जताया जात है, और फिल्म सही सलामत एकर रिलीज हो पाए। जी। और जो भी एकर मन खर्चा है वो उतना रिकवरी हो पाए, ये मैं मोर सोचना है भाई। जी। लेकिन फिल्म के लेके बाकी जन की जो आपत्ति ओकर मैं जिम्मेदार नहीं हूँ। पता लगे मैं बोला तो मुही ला उटपटांग बोल दिही मन लोगन ना। फिल्म देख लो भैया, ओकर बाद जो भी समझ में आथे तुमन ला करना करो, और जोन लगथे कि नहीं लगवाना तो उमन आजाद है, तो उमन जाए, उमन मांग पत्र सौंपे, कोई प्रॉब्लम नहीं, ओमे का आएगा।